नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भज नारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भजो नारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भजो नारायणं नारायणं लक्ष्मीनारायणं लक्ष्मीनारायणं भजो नारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भजो नारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भज नारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं लक्ष्मीनारायणं श्रीहरिनारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भजो नारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भजो नारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भजो नारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं लक्ष्मीनारायणं श्रीहरिनारायणं नारायणं लक्ष्मीनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं लक्ष्मीनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं भजो नारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भजो नारायणं श्रीहरिनारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं लक्ष्मीनारायणं श्रीहरिनारायणं नारायणं श्रीहरिनारायणं नारायणं लक्ष्मीनारायणं नारायणं भज नारायणं लक्ष्मीनारायणं श्रीहरिनारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं श्रीहरिनारायणं नारायणं भजो नारायणं लक्ष्मीनारायणं भजं नारायणं।